اسلام دوستو ماں تاں پیار تو شاد ہے نمبر یہ دا ویڈیو تاں کر یہ مقصد ہے اج ہن سوشل پڑھن گے 13 سال سرگرا ہے نے خوشی میں سرگرا ہے خوشی میں ماں وجی دا ہیں پھر اسلام نمبر یہ دا گرا ماں تاں دوستاں دا اللہ کا انسانیت جی خدمت منشور آئی ہو رہے خوش خدا جی خلقت جو مقصد ہے غریبن مسکینن بے سہارن جو ساتھ دین وسوارن کے اپیل ہے اچو تجھی سن سو انسانیت Thank you.
पैगंबर के बादशाह दोस्तन दा अब्दुल अजीज जी साहब साहब वाह बादशाह बन साहब ऐ साय मान वालो अदो सफदर साहब साहब लेफ्टर जनो साहब बानवर साहब ऐ छपी खोड़ो साहब ऐ ब्याज के दोस्त आए उनन सबने जा वडा छोरा लख लायक जन असांजे सिंध सोशल फोरम जे ख़िदमतुनि खे ॾिसी भारत तौर ते असांजो झूलो शहर में वफ़ादार माण्हू बाइतलाक माण्हू पंहिंजो पाण बुख ते रही करे ग़रीबनि जी ख़िदमत करण वारो इंसानु उन्हनि जे कमनि खे ॾिसी करे असांजे दोस्तनि असांजे सिंध सोशल फोरम जी सालगिरह जो केक कटियो तव्हांखे तमामु ॾाढी ख़ुशी थी ऐं मां पंहिंजे दोस्त आया आहिनि मेंबर आया आहिनि सदा फेस साहबु सदा अलीमान साहबु ऐं असांजे मोकिलण साईं लुतुफ़ सरदो साहबु सुंदो गोबिंद साहबु हिननि जा बि लख लाइ त अॻियां नसीर जो बि इंतज़ारु हो पर न पुॼी सघियो कंहिं कमकार जे करे दोस्तो मसर छा आहे त सोशल कमु करणु पंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे बल्कि हिन दुनिया ते कोई बि कमु जेकॾहिं तव्हां कयो आहे या तव्हां कयो था इहो तव्हांजे वस जी ॻाल्हि न आहे इहो अलाह जो हुकुम आहे इंसानु जॾहिं नंढो हूंदो आहे सोचींदो त मां छा बि थींदुमि मां डॉक्टर थींदुमि मां इंजीनियर थींदुमि मां जहाज हलाईंदुमि कुझु बि न अलाह साईं जंहिंजे लाइ जेका शइ लिखी आहे हुनखे ओहिड़ो माहौल ठाहे ॾींदो आहे त जीअं हुन माहौल ताईं उहो पाण पुॼे ऐं क़ौम जी ख़िदमत करणु त हिकिड़ो अमली जिहाद आहे हिन दौर में यकीन कयो त पंहिंजो घर हलाइण पंहिंजो पाण खे मेंटेन करणु ॾाढो ॾुखियो आहे पर अहिड़े दौर में जेकॾहिं कंहिं इंसान जी पंज ॾह रुपया माण्हू करे ख़िदमत करे मदद करे त इहो ख़्यालु आहे सो मां आख़िर में पंहिंजो हिकिड़ो शेयर कंदुमि मींहं थो करे अछो ककर कारे खे मींहं थो करे अछो ककर कारे खे इख़लाक थो सवारे जहान सारे खे ज़ारीअ वारो रोइण थो करे गुनाहनि खे सवारो इलाही थो घुराए उहो अनवर संदो साड़े तव्हां सभिनी दोस्तनि हाणे अदा अदल बि हिकिड़ो ॿियो बि शइ ॿुधायो उहो बि सुठो यादि अची वियो ॿुधमि तोखे भई मुंहिंजे जिस्म मां दिलि निकिरी ॿुधमि तोखे भई मुंहिंजे जिस्म मां दिलि निकिरी ॾिठमि तोखे भई मुंहिंजे ॾेणनि मां निंड निकिरी वसियमि तोखे भई मूंखां मुंहिंजी ज़िंदगी विसरी अनवर ज़िंदगी त छा कसम ख़ुदा जो भई ज़िंदगी दोस्तनि जी महिरबानी ख़ासि तौर ते अकबर जे दोस्तनि जी बादशाह पंड जी वसीफ़ जी शफ़ीफ़ जी जन असांजो पक्षी ऐं असांजे फोरम जी जेका सालगिरह मां निहायत सभिनी दोस्तनि शुक्रगुज़ार आहियां जो मां दोस्तनि खे इहो ई चवंदसि त सिंध सोशल फोरम हिकिड़ो ग़रीब मुस्कीन ऐं बेपोच माण्हू जो फोरम आहे जेतिरो असां खां थी सघंदो आहे असीं वसार पंहिंजे दोस्तनि खां पाण डोनेशन करे ग़रीबनि बेपोच माण्हू जी ख़िदमत कंदा आहियूं ऐं तव्हांखे बि असीं इहा गुज़ारिश कंदासीं तव्हांखे असांजो साथ ॾियो तव्हां असांजा भाउर आहियो असांजा माउ पीउ आहियो पहिरियां तव्हां साथ रहियो आहे ऐं इंशाल्लाह ताला अॻिते साथ रहंदो मां सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कंदुमि त तव्हां सिर्फ़ु हिकिड़ो इहो दर्ज़ु रखो त असांजो पाड़े जो असांजो मिटु माइटु केतिरो ग़रीब आहे केतिरो बेपोच आहे पहिरियां असीं हुनजी ख़िदमत कयूं ज़रूरी न आहे त तव्हां जेको आहे कंहिं वॾे माण्हू खे या कंहिं वॾेरे जे या कंहिं वीर पीर जे हथ ते कंहिं ग़रीब खे सामान पहुचायो तव्हां पाण बि हिकु ग़रीब माण्हुनि जा मुस्कीननि जा सोशल वर्कर थी सघो था अगरि तव्हां जेकॾहिं कंहिंजे लाइ कुझु करे नथा सघो त तव्हां एतिरो कुझु कयो त कंहिं सोशल फोरम जो भले असांजो फोरम हुजे या ॿियो फोरम हुजे तव्हां हुनजो साथ ॾियो ऐं हुन जा भाउ मिली थियो ऐं इंशाल्लाह ताला जेतिरो असां सां थी सघंदो असीं दोस्तनि जी
वतार मदद कंदासीं ऐं तव्हांजी महिनत तव्हां गॾु ऐं इंशाल्लाह ताला असीं कामयाबु थींदासीं। हाणे मां अली मोहम्मद सरोई साहब वेठमि त भला मां सभिनी आल में महिमाननि ख़ासि करे जेके कमट प्रेस क्लब जा मेज़बान हुआ बादशाह बन साहब असांजे तारो अर्जुल अदीब अब्दुल हफ़ीज मंगी साहब ऐं सदर साहब पंहिंजा जेके क़ाबिले इज़त प्रेस क्लब जा मेम्बरान हुननि खे अस्सलाम वालेकुम ऐं सलाम पेश कयां थो पंहिंजी हिन जेके हिन तमामु बहितरीन प्रोग्राम खे असीं सोचो हुननि जी पहिरीं वरिती हुननि जे हिसाब सां तमामु तमामु बहितरीन मुनासिब थोरे वक़्त में हिकिड़ी कार करे उहो ई प्रोग्राम कयो ऐं इनशाला मां पहिरीं थींदा रहियल संगत सां रखंदुसि। तुंहिंजो दीदारु थियो तुंहिंजो दीदारु थियो ॼण तीर बेड़े पार थियो मूंखे मस्तानो सॼण तुंहिंजे सिंगार कयो ऐं तूं मूंसां मिलण त मां ॿावण खे तोलाए हार कयो जॾहिं निकितासीं गॾिजी घुमण त मां पाण खे ठाहे ठाहे तयारु कयो मौसम हुई खिज़ा जी मौसम हुई खिज़ा जी पर मुंहिंजे लाइ त बहार थियो अॻु में ख़बर न हुई प्यार जी पर अलाए कीअं तोसां प्यारु थियो हर को तोखे ॾिसी इंसानियत जी ख़िदमत इंसानियत जी ख़िदमत रहे ख़ुश ख़ुदा जी ख़लक इंसानियत जी ख़िदमत इहो रहे ख़ुश ख़ुदा जी ख़लक अचो सरदीअ वारो हुननि फोरमनि जी हुननि दोस्तनि जी हेल्प कयो पंहिंजे माण्हुनि जो अहसास कयो अचो अचो साथ ॾियो पंहिंजे माण्हुनि जो अहसास कयो अज़्म असांजो इंसानियत जी ख़िदमत मंशूर आई हो रहे ख़ुश ख़ुदा जी ख़लक सिंध सोशल फोरम इंसानियत जी ख़िदमत मंशूर इहो रहे ख़ुश ख़ुदा जी ख़लक सिंध सोशल
جو مقصد انسانيت جي خدمت منشور واقعي هو الله پاک سيد اجرو دي اچو سدن جي وارو انن فورمن جي انن دوستن جي هيلپ ڪيو اچو اچو اي وس وارو ساٿ ڏيو پنهنجي مارن جو احساس ٿيو اچو اچو اي وس وارو ساٿ ڏيو پنهنجي مارن جو احساس ٿيو انسانیت جی خدمت رہے خوش خدا جی خلق سوشل فورم سندھ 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 سوشل فورم عبد الرحمن شیخ ہی فیض محمد شیخ ہی شیر محمد شیخ عبد الغفور عباسی اسا کیو سبن کے ارضا سندھ کی خدمت سبن تے فرض وا انسانیت جی خدمت منشور واقعی ہو رہے خوش خدا جی خلق سندھ سوشل فورم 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 جن جو مقصد ہے غریباً مسکینن بے سہارن جو ساتھ ڈیڻ وسوارن کے اپیل ہے اچو تا جی سندھ سوشل فورم جو ساتھ ڈیو مانا سندھ جو ساتھ انسانیت جی خدمت منشور واقعی ہو رہے خوش خدا جی خلق عزم اساں جو انسانیت جی خدمت منشور واقعی ہو رہے خوش خدا جی خلق سندھ سوشل فورم سندھ سوشل فورم سندھ سوشل فورم سندھ سوشل فورم
غريباً مسكيناً دي مدد كرنا بسهاراً دي صار لها غريباً مسكيناً دي مدد كرنا بسهاراً دي صار لها أجمو أساجو إنسانيت جي خدمت منشور وائي ہو رہ خوش خدا جی کھل کر سندھ سوشل فورم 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 اللہ پاک سے ان جو اجلو دی اچو سرنگے وارو انہاں رومن جی انہاں دوستن جی ہیلپ کراچی میں اچو اچو اے وسا وارو ساتھ جو پنجے مارن جو احساس کیو اچو اچو اے وسا وارو ساتھ جو پنجے مارن جو احساس کیو اجمو ساجو انسانیت دی خدمت منشور وائی ہو رہ خوش خدا جی کھل کر سندھ سوشل فورم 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 عبدالرحمان شیخ ہی فیض محمد شیخ ہی شیر محمد شیخ عبدالغفور عباسی خدمت عزم اساجو انسانیت جی خدمت منشور وائی ہو رہے خوش خدا جی کل کر سندھ سوشل فورم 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 ہاری لکھوں جن میں بھی کہ انہاں مانو لکھوں جن جے گھر میں چلو تو برندو ہو جے بچنا ہے مسکینن ائی بے سہارن جو مانو بچو جو سوارن کے اپیل ہے اچھا تک کے سن سوشل فورم پہ سلام صاحب مانا صاحب مانو ہے ہاری یا ماو صاحب جے تو کے کے دا قرض لائی خدا دا لائی یا خدا دا کے کے دا قرض لائی خدا دا لائی انسانیت جی خدمت منشور وائی ہو رہے خوش خدا جی کھل کر عزم اساجو انسانیت جی خدمت منشور وائی ہو رہے خوش خدا جی کھل کر سندھ سوشل فورم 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 غریباً مسکیناً دی مدد کرنا بے سہاراً دی سار لہنا غریباً مسکیناً مدد کرنا بے سہارن جی سار لہنا عزم اساجو انسانیت جی خدمت منشور وائی ہو رہے خوش خدا جی کھل کر سندھ سوشل فورم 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 سندھ س
उन्हनि माण्हुनि जी उन्हनि दोस्तनि जी हेल्प कयो। अचो अचो ए वसवारो साथ ॾियो, पंहिंजे माण्हुनि जो अहसास कयो। अचो अचो ए वसवारो साथ ॾियो, पंहिंजे माण्हुनि जो अहसास कयो। इंसानियत जी ख़िदमत मंशूर आई हो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। नसीब भर के जो पंहिंजो आहे, नसीब लिखंदो आहे झंडा, लिखण वारो केॾो न भरो आहे। जेकॾहिं डॉक्टर न थी सघो त उहो हिन महिल कंट्रोलर आहे मेडिकल कॉलेज जो। ऐं मां अॼु मूंखे चवंदो आहियां त डॉक्टर ते आहे त असां वांगुरु ई हुजे। हाणे तूं कंट्रोलर आहे सॼी यूनिट जे सिंध जी ख़िदमत सभिनि ते फर्ज़ आज़्मो असांजो इंसानियत जी ख़िदमत मंशूर आहे इहो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। सिंध सोशल फोरम, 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 सिंध सोशल फोरम। जंहिंजो मक़सदु आहे ग़रीबनि, मिसकिननि ऐं बेसहारनि जो साथ ॾियणु। वस वारनि खे अपील आहे, अचो त गॾिजी सिंध सोशल फोरम जो साथ ॾियो। माना सिंध जो साथ इंसानियत जी ख़िदमत मंशूर आहे इहो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। अज़्मो असांजो इंसानियत जी ख़िदमत मंशूर आहे इहो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। सिंध सोशल फोरम, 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 सिंध सोशल फोरम। असांजो इंसानियत जी ख़िदमत मंशूर आहे इहो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। सिंध सोशल फोरम, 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 सिंध सोशल फोरम। अलाह पाक सईद जो अजूरो ॾींदो। अचो सदस्य वारो उन्हनि फोरमनि जी उन्हनि दोस्तनि जी हेल्प कयो। इंसानियत जी ख़िदमत मंशूर आहे इहो, रहे ख़ुशि ख़ुदा जी ख़लक़त। सिंध सोशल फोरम, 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 सिंध सोशल फोरम। अब्दुल रहमान शेख, ई फैज मोहम्मद शेख, ई शेर मदन शेख, अब्दुल गफूर अब्बासी, असां कयो त दुनिया अरवा।
انسانیت جی خدمت منشور واقعی ہو رہے خوش خدا جی خلق سندھ سوشل فورم خوش خدا جی خلقت سندھ سوشل فورم